गायकवाड मोठ्यार मारी माता भेने सूचना छ की आपणे सेन मालम छ की आपणे तांडेर माई हमार स्वर्गीय कमलाबाई दासोजी राठोड एनोरो काले 12वो दन राते रामचिंतन आणि आजेरो तेरीरो कार्यक्रम। आणि एक कार्यक्रमेर निमित्तेती आपण से सगासेण गणगोत मित्र मंडळी आणि तसंच आलेले पाहुणे मंडळी। वा, वा। आपण से मंडळी कृपा करो का की आता वेळ भरपूर वेगी छ। वा। आणि कार्यक्रम 11 वाजता चालू होतो, 11 वाजता आपल्या समाज परंपराचा आपण 11 वाजता पूजारो कार्यक्रम चालू करतात। हाव। आये वक्ता महाराजगण भरपूर असे उपस्थित छ। हमार मांगीलाल महाराज पांगरी धनकुटे, हमार प्रेम बापू साकरा, रात्री सुद्धा गोपीचंद महाराज साळंबी, हमार आडे साहेब। बराबर। हा, पिंपळगाव असेल। हा। आणि हमार गजानन महाराज गोरवारो, हमार भेंडीवाळ सुद्धा छ, हमार अनिल सुद्धा छ। वा, वा। आणि मग सुद्धा रात्री रात्र भेटतो। येतो, येतो। लेट आहे। हा। कारण की सरारमा होती कार्यक्रम चालू छ। हा, हा। वो कार्यक्रमेती हम थोडेसे लेट आहे। मग बाबा महाराज मंडळी छ, बोलेवाळ छ, कारण थोडेसे सोबत भिया। वा। बाबा विवी सेवा। हा। काही केवळ म्हणजे पापराची काय थोरपण। पायीची वान पायी बरी। पायीची वान पायीची बरी। हा। मग काही केवळ तरी आयेवाळ वक्ता तमने से आची आची बात केवळ छ। हा, हा। पण तरी हा। थोडेसे काहीतरी देवेरो चिंतन विचार, नामस्मरण विचार। वा, वा, वा। प्रभु परमात्मा ईश्वरेन प्रार्थना करू छु। हा। हे प्रभु, हा। हमारे ज्ञानी आत्मा तारे कन छ। वा। आणि एक चिरकाळ शांती the, the, the. ही आपण प्रार्थना करता सामूहिक श्रद्धांजली करेवाळ छ। करेवाळ छ। सेवालाल भगवान की जय। सेवा भगवान की जय। जगदंबा माता की जय। रामराव बापू की जय। अन्नपूर्णा देवी सती सामकी माता की जय। बोला सेवालाल रे बाबू। रात्रभर नामेरो चिंतन। हा। आणि आज वेळाचं अन्नदान। अन्नदान। हा। हाव। रात्री वियो भजन। भजन। आणि भजन तेज राव केर नामेती। देखनी। केर विशेष स्वर्गीय कमलाबाई दासूजी राठोड। हाव। हा। हावनी। ये याडी निमित्तेती रात्रभर चिंतन छ, नामस्मरण छ। छ, छ। भजन कार्यक्रम चालू छ, आचे आचे वक्ता तार उभे छ। हाव, हाव। आणि वो आपल्याला मात्र समजान केरे छ। केरे छ। कारण येना संत को मातृदेवो भव। हाव। पितृदेवो भव। भव। अतिथी देवो भव। हा। आचार्य देवो भव। पामणो कोई आतो तो अपमान न करो। हा। वा। भगवाने समान रचू। छ, छ। आपणे तांडे मा जाव छ। आ जाव। पण कामार से काही काही अपमान करण मिलता छ। हाव, हाव। बोलणो न घ्या। आपणे कचा पाप, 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 पाप किती वच। हावनी। किती घडच। देखनी। आपणे ये जिभली करती घडच। हाव, हाव। आपण आगेवाळेर मन दुखा नाके। हा। घडगो। घडगो। तम से समजदार छो। हा। तमने से कळच। कळच। तम से तमने वळच। हा। कारण भजन को मातृदेवो भव। हा। पितृदेवो भव। वा। याडी बापे शिवाय जगेम कुणसो छे देव। गोपीचंद महाराज साळांबीवाळा उचक्यो, मांगीलाल बापू उचक्यो। उचक्यो। प्रेम महाराज सुद्धा उचक्यो। उचक्यो। हमारो आशिगाव पिंपळगाव समाज आडे साहेब, हा, सुद्धा उचक्यो, गजानन सुद्धा उचक्यो। हा। आणि प्रकाश महाराज सुद्धा अतरो उचक्यो। हा। आणि उचकेवाळ छे। हा। याडी बापे शिवाय देव छे। छेनी। कारण भजन विषय तर भरपूर लांबेवाळा छे, वक्ता लोक केवाळ छे। हा। याडी बापे विषय एक भजन बोललो तू। हा, बोल। अरे दुःख भोगे बापन याडी। आहा। भारी दुःख भोगे बापन याडी। भजन को। हा। आतेर विषय यो। हा, हा। छो छिच्या पर छो। हाव नी। बराबर छे महाराज? हा। रुपेश। छो नी? हा, छो। दी छोरी। हा। पण जन्म देवा दासूजी नायक आणि कमलाबाई। बाई। खूप दुःख भोगे। हा। संसारे, तमार संसारे सारू। हाव नी। तमार एक एक रुपया सारू। हा। तमारो कू घर चालिये। हा। तम कू छो भाई एक किती रियो। वा, वा, वा। येर सारू रात दन चढे। हा। आज छेनी। वा, वा, वा। भारी दुःख भोगे बापन याडी। याडी। धकाय तार संसार गाडी। मार माय बाप, असे याडी बाप छे। हा। असे माता पिता छे। हा। की जेरे बेटा सारू हाव नी। लाखो प्रयत्न करे छे। हा, हा। लाखो विचार करे छे। वा, वा, वा। आणि मारो छोरारो संसार आगे जायचे। हा। जेरे सारू प्रयत्नशील रे छे। हा। जेरे सारू विचार करे छे। हा, हा। कोनी का? हाव नी। करण, रुपेश। हा, बोल। करण, भारी दुःख भोगे बाप। भजन को मार माय बाप। हा। एक एक रुपया जमा कर करन, कर करन, कर करन, जब चलकोडी एक प्रकारे छोटी मना मोटा लावच। हा। ओस एक एक रुपया जमा कर करन, आज हमार छोई तिच्या बेसर जमा करन मिलते। वाह। मेले। हा। का? हा, दे। संसार सुरळीत चालीचे। हा। ओतराज बात कोनी। हा। मार तांडो आता कना चादणी। हा। म्हणून कना विषय झगडा गुडा मत सांभळो कोनी। हा। खरं? हा। मार मामारा छोरू घरे देवेला बलदेव राठोड। हा नी। आतो रुचू मात। हा। जातो रुचू। हा। खरं? हा। संत कच आणि समाज कच। वा। स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी रे. स्वामी तिन्ही जगाचा आई बापा विना भिकारी रे. आज भिकारी छा। हा। आज हा बा। भिकारी वेगे। शाबास। प्रधान श्रीमंत व्यक्ती। वा, वा, वा। आज भिकारी छा। हा बा। पण संत याडीनेच का उपमा दिनो बा? का बा? साधू संत याडीनेच का दिने बा? देख ले। आणि बापेन का कोनी दिने? वा, वा, वा। बाप कत कमी पडलो? हा बा। बाप कत कमी छ? कती कमी छ बाप? हा, हा। अंकुश भैया पवार, ग्रामपंचायत सदस्य, या सामत सुद्धा 21 रुपया बहुमान हमारे मंडळी नावचं। शाबास। धन्यवाद। हा, हा। पण बाप कत कमी छ? देख ले। तर एक नानकाचं भजन बोलतो। हा, बोला। याडी लाड कराचे लोकुन दिसावा बापू रे. याडी लाड करसे लोकुन दिखावा. बाप हुरदे माई वतावर. ई बाप छे. शाबास. बाप फक्त हुरदे मसाळाचा. हा, हा. रोते नाही म्हणा. हा, हा. केतु आई नाही म्हणा. याडी रोतू आवच. हा, हा. याडी केतु आवच. आणि वन केतु आवच. शाबास. गळेम जे किती जाण पडगी तो ढावळाई करतू आवच. करतू आवच. बापेन ढावळो करतू आई नाही. आई नाही. बाप फक्त हुरदे बचावच. हा, बा. मारो छोरा रे बाळ. बोल, बोल. अरे म्हातारा वकील इंजिनियर. कोनी का तेजराव? बापेर महिमा करछे। छोरा डॉक्टर बनी के। हावनी। सपनो केरो? केरो। केरो? हा। बापेरो। छोरा मास्तर बनी जाय, सपनो केरो? हा, याडीरो। बापेरो। हा। छोरा इंजीनियर बनी जाय, सपनो केरो? बापेरो। हा। हा, जना भजन कडवो कसे? हॅलो, चाला तू, चाला तू रे। चाल तू, चाल तू। काटा जर भजगो काटा। काटा। तो आपण काय कचा? याडी आहे। हा। काटा जर भजो तो याडी मरोय। हाव। हा? जरा याडीला हात लगावा छोरा। हावनी। याडी मरोय। हा। आगी काटा भजगो करा। हावनी। आणि जर अंधार रस्त्यात जर मोठे रस्त्यात जर जायचं डुंगर दडिया छे। छ, छ। आणि ठोकर जर आपणे अंगुठान ठेस जर लागी, हाव। तो जना छोरा काय कचे? हा। अरे बाप रे। बाप रे। जना मोठो भला काही जरी संकट आहे नी, हा, तो जना बापच कामी पडत छे। हाव, हाव। याडीर मया छे। हा। साधू संत सुद्धा याडीर मया दिने छे। दिने छे। उपमा मोठ छे। हा। पण बाप कतीच कमी छेनी, बाप कतीच कमी। ये धरती पर साधू संत वेगळे मानाई। ये गोर माटी पर साधू संत वेगळे मानाई। एवी सेवा मातत स्वर्गीय कमलाबाई दासोजी राठोड एनो चरणी अर्पण करू छु। मार थोडे मोठे शब्द माईती काही ठिकाण शब्द खराब निकळ गो तो क्षमा कर्यो। आणि मारे पुरतो मारो कार्यक्रम माता समाप्त करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल।